मोर स्टूडियो भर में भी तोला कहीं घड़ी नहीं मिले, सब में मेहनत लगथे और बहुत बारीकी मेहनत लगथे, क्योंकि हमारे यहाँ के छत्तीसगढ़ के जो ऑडियंस है ना, बहुत स्मार्ट है। हाँ, बहुत। उनको पोस्टर पसंद नहीं आया ना, तो पिक्चर ही देखने को नहीं आते। हाँ, एक्चुअल में मैं तो बहुत रोमांटिक हूँ। जी। रोमांटिक मीन्स का है, मैं सबसे प्यार करता हूँ। जी। है ना? लेकिन जिस उम्र में मोला लव लेटर देना रहिस ना, जी। उस उम्र में मैं बहुत स्ट्रगल में रहे हूँ। जी। मतलब इतना स्ट्रगल में रहे हूँ कि मोर पास ना टाइम ही नहीं रहत रहे। जी। बहुत स्ट्रगल रहिस हे। रात के 12 बजे मैं फ्री हूँ, सुबह 5 बजे मैं काम में चले जाऊँ, मतलब मोर पास टाइम नहीं रहिस हे कि कोई ला लव लेटर दूँ या कोई ला देखूँ या कोई। हमर बचपन में कोई लड़की हम ही ला फ्लर्ट करे। जी। हम जानत रहेन कि वो हमला फ्लर्ट करत हे, लेकिन हमर पास समय नहीं रहिस हे। जी, कि हम ओला वापस हाँ, मतलब हमर पास इतना समय नहीं रहिस हे कि अपन ओला जाके लव लेटर देन या ओकर साथ रोमांस करन। जी। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन देखत हो आप मन के अपन यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश। और संगवारी हो, मैं हूँ मंडल ग्राफिक्स स्टूडियो मा। संगवारी हो, ये हमार छत्तीसगढ़ के कोई छोटे मोटे नाम नहीं है, बहुत बड़े नाम है और बहुत साल से लगातार छत्तीसगढ़ी जो फिल्म आथे, ओखर पोस्टर डिजाइन होथे, जतना सारा कुछ काम रहिथे फिल्म से संबंधित, पोस्टर डिजाइन हो या फिर ग्राफिक में जितना भी, वो सारा कुछ यहाँ मंडल ग्राफिक्स में होथे। और मंडल ब्रदर्स मन है, दोनों भाई मिल के ये काम ला करथे। तो हमार साथ में है विष्णु भैया, विष्णु मंडल जी, जेखर ले गोठ बात करबो, जानबो बहुत कुछ बात। विष्णु भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमारे चैनल सीजी नरेश में। नमस्कार। कौन सा ऐसे पहली फिल्म रहिस हे, जेन ला आप मन पहली काम ले हो? मैं पहला फिल्म जो मोर रहिस हे, वो रघुवीर करके प्रेम भैया के पिक्चर रहिस हे। जी। हाँ, ओकर बाद फिर सेकंड सबसे पहली फिल्म रघुवीर। हाँ, रघुवीर। जी। प्रेम भैया मोर पर विश्वास करिस कि जी, ये कौन सा सन के बात है? सन तो मोला याद नहीं है, बहुत बहुत मेमोरी लॉस रहिथे मोर। काम में व्यस्त रहिथे। काम में, हाँ, सन में नहीं बता पाऊँ। जी। लेकिन प्रेम भैया मोर पास आइस। जी। पुष्पेंद्र भैया भी आइस, बोलिस कि तेरे को फिल्म का डिज़ाइन करना है, ऐसे करके। जी। तब मैं बोले, "कर दूँ भैया।" जी। वो समय हमन एल्बम के डिज़ाइन करत रहे। जी। जितना छत्तीसगढ़ी गाने का एल्बम के डिज़ाइन चलत रहिस हे। जी। त फिर बोलिस हे भैया आके कि तोला फिल्म के डिज़ाइन करना है करके। त एक बार तो मैं थोड़ा सोचे हूँ कि यार, इतना बड़े पिक्चर के काम कैसे करबो करके। जी। फिर अब मन विश्वास दिखाइस हे इतना, तो ना भी नहीं बोल सके। जी। और महू उत्सुक रहे हूँ कि भाई, फिल्म के डिज़ाइन मिलत है तो करो। तो वो हमार पहला फिल्म रहिस हे। अभी तक के सर, आप मन कतेकन ऐसे फिल्म है या फिर एल्बम के बात करी तो पोस्टर डिज़ाइन, जैसे कि हमन देख सकत हन पीछे बहुत सारा लगे है और गिनती करबो तो हमन ला बहुत टाइम लग जाही। हाँ। और कुछ दिन लग सकत है। हाँ। तो बताते हो सर, लगभग अंदाजन कतेकन? ऐसे लगभग हमन एल्बम के डिज़ाइन लगभग 50 एक हजार कर चुके रहे। जी। और फिल्म के 300 से पार हो गए, 300, 350। प्लस फिल्म के। हाँ, प्लस हो गए। का कुछ मेहनत लगथे सर? जैसे कि हमन देख सकत हन बहुत बारीकी से काम होथे और आप मन के जो पोस्टर है वो जो भी देखथे तो मन ला यही लगथे कि बॉलीवुड लेवल में बनथे करके। तो मेहनत एकर पीछे बताते हो आप मन। हाँ, एक्चुअली का है, हर फील्ड में मेहनत के ज़रूरत पड़थे, चाहे आप कोरियोग्राफी करो, चाहे आप कैमरा चलाओ, चाहे आप कोई भी चीज़ चलाओ, सब में मेहनत लगथे और बहुत बारीकी मेहनत लगथे। जी। मतलब आप सिर्फ बटन चालू करके कैमरा नहीं चल जाए। जी, जी। है ना? जी। ऐसे मतलब का है, कुछ भी करे से नहीं हो जाए। जी, जी। अपन वही चीज़ ला बहुत गंभीरता से सोचेन कि फिल्म के पोस्टर बनाना है। जो सब झन बाहर जात है, बॉम्बे जात है, दिल्ली जात रहिस, पहली के मन ह सब वहीं जात रहिस। जी। त वो मन के वो काम ला कैसे अपन डेवलप कर सकन, हाँ। अच्छा से अच्छा। हाँ, तो ओकर बर अपन स्टडी करेन। जी। कि फिल्म के पोस्टर कैसे बनाए जाए। जी। तो हम सबसे पहली कोई भी फिल्म के काम लेके आथे, तो हम ओकर पहली कहानी सुनथन। जी। कहानी, स्टोरी सुनथन कि वो एक्शन फिल्म है कि कॉमेडी फिल्म है कि भूत के फिल्म है कि हॉरर है, ऐसे सब कॉन्सेप्ट सुनथन। जी। ओकर बाद हल्का वन लाइन स्टोरी भी पूछथन। हो सके तो कई झन ला बोलथन भी कि भैया, आप मन पिक्चर दिखा दो, अगर आपके रॉ पिक्चर बन गए हो, रेडी होही त दिखाना चाहो त। त एक बार हम पिक्चर देख लेथन, तब फिर अपन डिसाइड करथन कि एकर पिक्चर के पोस्टर ह कैसे बनना चाहिए। फिर वो पोस्टर के सबसे पहली टाइटल कैसे बनना चाहिए, टाइटल के फॉन्ट कैसे बनना चाहिए, ओकर बाद फिर ओमे जो लड़का लड़की, हीरो हीरोइन या कोई भी जो भी कॉन्सेप्ट है, वो कॉन्सेप्ट के फोटो सेशन कैसे करना चाहिए। तो पहली हमारे यहाँ फोटो सेशन नहीं होत रहिस हे, तो बाहर बाहर से करात, मैं जाऊँ, लेकिन मोला नहीं आत रहिस फोटो सेशन करे बर। मैं सीखे हूँ फोटो सेशन वगैरह, क्योंकि हर समय लगत रहिस मोला। तो मैं सीखे हूँ फोटो सेशन। अब फोटो सेशन सीख के फिर अपने यहाँ ही फोटो खींच खींच के काम चालू ताकि कोई भी अगर आत हे यहाँ फिल्म के लिए तो दूसरा जगह ना जाके हाँ, नहीं, एक्चुअली मोर दिमाग में का ग्राफ चलत हे, वो दूसरा कैमरामैन नहीं जान पाए ना। जी, बिल्कुल, बिल्कुल। मैं बोला, हाँ, मैं बोला थोड़ा डाउन एंगल से फोटो खींचो के, वो टॉप मिड एंगल से फोटो खींचत हे। तो वो सब चीज़ नहीं हो पाए। हाँ, मतलब तो कई बार प्रॉब्लम भी होइस हे कि डिज़ाइन, फोटो खिंचाए के बाद भी अच्छा डिज़ाइन नहीं बना पाए। बिल्कुल। तब फिर अपन खुद के चालू करेन और अपन जैसे सोचथन वैसने फोटो खिंचा लेथन। सामने वाला या निर्माता सामने वाले के जैसे रिक्वायरमेंट रहिथे, तैसने फोटो खींच लेथन। कतेक समय लगथे सर, जब आप मन एक पोस्टर डिजाइन करथो तो ओकर बर समय का रहिथे? ऐसे फिल्म के डिज़ाइन अगर देखा जाए, थीम से अगर बनाया जाए, तो टाइम के कोई बाउंडेशन नहीं है। हमारे यहाँ तो कभी कभी आज ये पोस्टर ला मैं आज चालू करे हूँ, तो ये कब खत्म होही, ये ला मैं नहीं जानूँ। जी। जब तक मोर मन नहीं पुरही ना कि संतुष्टि नहीं हाँ, जब तक लगही नहीं कि हाँ यार, इससे अच्छा नहीं बन सकता, जी। तब मैं फिर सोचता हूँ कि चलो यार, अब पार्टी को दिखा दिया जाए, ऐसे करके। मतलब लिमिटेशन कि नहीं, मैं 1 घंटा में बना देता हूँ कि 4 घंटा में बना देता हूँ कि 8 घंटा में बना देता हूँ। मोर यहाँ, मोर स्टूडियो में भी, इवन मैं मोर स्टूडियो भर में भी तोला कहीं घड़ी नहीं मिले। जी। समय देखे को टेंशन समय, जो समय देखही वो काम नहीं कर सके। काम नहीं कर पाए, बिल्कुल सही बात है। हाँ, लेकिन ये है कि अपन टाइम से घर जाथन, रात नहीं जगन। जी। हाँ, 9 बज के कंप्यूटर में रहिथे घड़ी। ऑटोमेटिक पता चल जाता है। हाँ, 9 बज के घर चलो। अपन कभी भी लाइफ में बाई चांस मैं आप ला मैं बताऊँ ना, तो ज़्यादा से ज़्यादा ना हम 20 साल के करियर में ना दो-तीन रात जगे होंगे। जी। वो भी बहुत बहुत रेयर, बहुत रेयर कंडीशन में, मतलब एकदम नईच हो पाही तब। जी, जी, जी। फिर दूसरा दिन छुट्टी कर देथन। अगर जिस दिन रात जग जतन त। हाँ, मतलब मोर कहे के मतलब ये है कि हर प्रोफेशन ला, जो भी आप भैया मन प्रोफेशन में जो है, वो मन का होथे, काम मिलथे ना, तो उही में ना पूरा पागल हो जाथे। जी। ऐसे हाँ, रात दिन करथे। समय बेसमय तो समय तो वैसे में काम ह बिगड़थे भाई। बिल्कुल। तो काम टाइम से होना चाहिए। हाँ। ये सब कला के क्षेत्र है, ये आप कोई कली दे देने वाला काम ना है, यहाँ बिगड़थे। जी। सर, अब म्यूजिक के भी आप मन काम करते हो सर, पोस्टर डिजाइन भी तो है, एल्बम भी करते हो, अब म्यूजिक की भी आप मन काम हाँ, अभी ये लॉकडाउन, कोरोना लगे के बाद से अपन स्टूडियो तो पहले डाल दे रहेन, फिर कोरोना से थोड़ा ज़्यादा डेवलप हो गया, क्योंकि एती काम ह कम हो गए रहिसे। जी, जी। तो स्टूडियो पे ही ध्यान देत रहेन, स्टूडियो में भी गाना वाना बनाथन। जी। सब हमारे यहाँ लइका मन है, तो पूरा गीत संगीत के भी काम होथे? हाँ, गीत संगीत भी होथे। हमारे यहाँ राइटर है लक्ष्मण जगत, वो अच्छा गाना लिखथे, बहुत अच्छा गाना लिखथे। जी। और अभी हस झन चल हट कोनो देख लिही, जी, जी। जो प्रमोशन सॉन्ग बनाए रहिस, वही लिखे रहिस हे। जी। फिर अभी आज लव लेटर के भी अभी प्रमोशन सॉन्ग वही लिखे हे। अभी मस्त तबाही लव लेटर के प्रमोशन सॉन्ग बनाए हन। जी। और अच्छा प्लानिंग है कि ओला शूट करबो बढ़िया से, और ताकि वो गाना ला देख के आदमी, कम से कम 100 आदमी जाए वो गाना ला देख के। बिल्कुल, बिल्कुल। मतलब पसंद आए और हाँ, वही गाना देखा फिर। देखा, हाँ, चलो यार, ये पिक्चर के प्रमोशन सॉन्ग इतना अच्छा है, पिक्चर कितना अच्छा है, इसी करके। बिल्कुल। सर, ये अभी बात करें, जैसे अभी लव लेटर के आप बताए, प्रमोशन सॉन्ग बनाए हो। ये जैसे लव लेटर हिंदी टाइटल नाम है, एकर पीछे का कुछ है, कितना मेहनत लगिस हे आप मन बताओ, काबर कि हमारी ये फिल्म 17 तारीख से आथे, 17 जून से आथे, तो बहुत अच्छा, देखे में बहुत अच्छा लगत हे एकर टाइटल भी, ओकर जो पीछे में आप मन बहुत कुछ मेहनत करे हो, झलकथे, ओकर बारे में थोड़ा बता दे सर, का कुछ कहानी है? एक्चुअल में कहानी का है, जैसे हमर प्रोड्यूसर अमित भैया और तरुण भैया मन जी। आइस हे हमर पास, बोलिस हे यार एक ठो पिक्चर बनाना है, लव लेटर टाइटल है। जी। तो ओकर बारे में सोचो ऐसे करके। तो मैं सोचे हूँ, कम से कम 100 एक टाइटल मैं डिज़ाइन करे हूँ। जी। मतलब 100 तरीका के लेटर स्टाइल में डिज़ाइन करे हूँ। जी। ओमे से एक ठन फाइनल करे हूँ मैं, हाँ, फिर मैं फाइनल करे हूँ, और कोई ले नहीं दिखा रहे हूँ। जी। लिखे, मैं खुदे लिखे रहे हूँ, खुदे मैं, मोला समझ नहीं आत रहिस, बहुत सारा बना डाले रहे हूँ। तो उसके बाद धीरे धीरे एक ला सेलेक्ट करे हूँ, जो सबसे बेस्ट रहिस हे, जी। ओला फाइनल करे हूँ। फाइनल करे के बाद अब लव लेटर है, अब लव लेटर है तो ओमे लव आना चाहिए, है ना? जी। है ना? तो लव का झलकना चाहिए, झलकना चाहिए। जी। तो दिल होना चाहिए, जी। तो दिल लगा दूँ। जी। तहन फिर अब लेटर है ना, फिर लेटर है, लव है, लव में तो फिर लव है तो फिर फूल लगाया हूँ मैं, फिर लेटर है तो मैं कागज लगाया हूँ, मतलब ऐसे करके इकट्ठा करें थोड़ा थोड़ा। और फिर जैसे घर अगर बनाथे, तो छोटे छोटे हर चीज ला इकट्ठा करते हुए वो घर एक सुंदर घर बनथे। हाँ, एक जब अपन फोटो सेशन भी करत रहेन, तो वो टाइम भी भैया बोले रहिस कि बाइक वाला पोस्टर चाहिए अपने को। जी। 6 सीटर जो बनाए हैं ना, वो बाइक वाला हरे। जी। तो बाइक तो हमर स्टूडियो में चढ़े नहीं सके, अपन तो दो मंजिल स्टूडियो है ऊपर में। तो हम का करेन, हम स्टूडियो के ऊपर में ही टेबल में बैठा के अपन फोटो खींचेन। जी। और फिर जैसे बाइक में बैठे। जैसे बाइक में बैठे, सिर्फ हीरो हीरोइन मन भैया ला और सृष्टि ला ये बोले कि तुमन ला फील करना है कि तुमन गाड़ी में बैठे हो। हाँ, बस स्टाइल करना है बस, बाकी अपन गाड़ी इंटरनेट से निकाल के लगा लेबो ऐसे करके। तो वो कहीं भी ऐसे देखे में मतलब पता नहीं चला कि सही में मन ह नहीं बैठे है, ये ग्राफिक के कमाल है करके। ग्राफिक्स के साथ साथ जो कलाकार जो में काम मतलब फोटो खिंचात हे, जी। ओकरो मन के भी बहुत बड़े हाथ रहिथे। काबर कि जब तक वो बैठे के फील नहीं दिही, तब तक कैसे ग्राफिक करही बता? बिल्कुल, बिल्कुल। मतलब मन भैया के भी बहुत हाथ है कि वो चीज में। एक दूसरे के कॉम्बिनेशन। हाँ, वो सृष्टि, मन भैया के, सृष्टि जी और मन भैया के भी हाथ है कि ओमे कि वो स्टाइल ला वो कर पाइस। कर पाइस। है ना? बिल्कुल, बिल्कुल। कई बार तो कई सारा कराथन, कई झन ला कराथन, लेकिन हर कोई वैसे नहीं कर पाए। जी, जी। है ना? कोई कर पाथे, कोई नहीं कर पाए। जी, तो ओमे मन भैया के भी बहुत हाथ है। जी। अच्छा। सर, अब बात करिए अब टाइटल की, ये तो आप मन बताया जो मेहनत लगिस एकर पीछे, वो कहानी है। हमन आपसे पर्सनल एक सवाल जानना चाहबो। जब आप मन पढ़ाई कहाँ तक करे हो? हाँ, मैं तो सेकंड ईयर पास हूँ। जी। लेकिन फाइनल नहीं पढ़े हूँ। जी, तो आपसे जानना चाहबो, जब आप मन हा 12वीं क्लास में रहे हो या कॉलेज जब करे हो वो टाइम में, तो कोई ऐसे रहिस होही जेन ला आपके दिल हा देख के धड़कत रहिस होही, या आप मन कभी कोई ला लेटर लिखे हो, लव लेटर, तो ओला आप शेयर करना चाहो, काबर कि हमारे फिल्म के नाम ही लव लेटर है। देखो, एक्चुअल में मैं तो बहुत रोमांटिक हूँ। जी। रोमांटिक मीन्स का है, मैं सबसे प्यार करता हूँ। जी। है ना? लेकिन जिस उम्र में मोला लव लेटर देना रहिस ना, जी। उस उम्र में मैं बहुत स्ट्रगल में रहे हूँ। जी। मतलब इतना स्ट्रगल में रहे हूँ कि मोर पास ना टाइम ही नहीं रहत रहे। जी। बहुत स्ट्रगल रहिस हे। रात के 12 बजे मैं फ्री हूँ, सुबह 5 बजे मैं काम में चले जाऊँ, मतलब मोर पास टाइम नहीं रहिस हे कि कोई ला लव लेटर दूँ या कोई ला देखूँ या कोई नहीं रहिस हे। हाँ, लेकिन ये है कि रोमांस पूरा है भैया, ऐसा नहीं है कि हाँ, हम वो सब चीज़ में नहीं रहन। जी, जी। रिथन, कोई लड़की हमर बचपन में कोई लड़की हम ही ला फ्लर्ट करे। जी। हम जानत रहेन कि वो हमला फ्लर्ट करत हे, हाँ। लेकिन हमर पास समय नहीं रहिस हे। जी, कि हम ओला वापस हाँ, मतलब हमर पास इतना समय नहीं रहिस हे कि अपन ओला जाके लव लेटर देन या ओकर साथ रोमांस करन। जी, जी, अभी कौन सा फिल्म के अउ अभी चलत हे तैयारी? अभी हमर चलत हे, लव लेटर के चलत हे। कतेकन पोस्टर बनत हे, कौन कौन सा डिजाइन बनत हे एकर? लव लेटर के एक बाइक वाला एक 6 सीटर बने हे, जी। एक फूल वाला, फूल पकड़ के दोनों जन ओधे वाला बने हे। जी। और अभी जो टॉकीज के बैनर होथे, वो बैनर भी चलत हे, बनत हे। जी। और ऐसे एक्चुअल में मैं एक पिक्चर के काम कंटिन्यू नहीं करों। जी, जी। का होथे ना, जैसे मैं आज एक दो पिक्चर, तीन पिक्चर के काम करहूँ। जी। 4 घंटा एमे काम करहूँ। 4 घंटे। वो चाहे कंप्लीट हो चाहे मत हो। जी। ओला बंद कर दूँ। जी। अब क्योंकि अब दूसरा पिक्चर के काम करहूँ, वो कंप्लीट हो गए तो बने बात, नहीं तो फिर कल करबो। जी। ऐसे ऐसे करके। एकर से मन ला भी एक अलग काम करे हो करके ज्यादा बोझिल नहीं होय। हाँ। और नवा चीज दिमाग में। एक्चुअल में क्या, आप एक ही चीज में रहू ना, तो एक ही जैसे डिजाइन बन जाही ना। और क्या है, हमर छत्तीसगढ़ में रंग रंग के फिल्म के पोस्टर, जैसे हॉलीवुड के पिक्चर होतिस या इंडिया, मतलब बॉलीवुड के पिक्चर होतिस, तो ओमे का होथे, ओमन दो या तीन पोस्टर ही बनाथे, जी। ज्यादा नहीं बनाए। नहीं बनाया, वो ज्यादा तामझाम भी नहीं रहा। हाँ, वो कलाकार मन के भी फोटो ऐड यहाँ पर का है ना, ज्यादा मतलब रंग दिखाना पड़थे जी। फिल्म के, जी। ताकि लोग अट्रैक्ट हो। जी। क्योंकि हमारे यहाँ के छत्तीसगढ़ के जो ऑडियंस है ना, हाँ, बहुत स्मार्ट है। स्मार्ट। हाँ, बहुत स्मार्ट है। चटक पटक बढ़िया, हाँ, दिखने वो वाला, उनको पोस्टर पसंद नहीं आया ना, तो पिक्चर ही देखने को नहीं आते। हाँ, ऐसा है। ये शिकायत आप मन के रहिथे संगवारी। हाँ। पोस्टर ला भी पता है। ओकर वजह से आप मन बर बहुत अच्छा अच्छा पोस्टर बनाथे और इतना मेहनत करथे। सर, जैसे आप मन के स्टूडियो में कोई अगर आना चाहे या आपके स्टूडियो से सीखना चाहे या ऐसे कुछ आपसे जुड़ना चाहे, ऐसे कुछ है जो दर्शक मन अगर देखत हो या देखही भी, हाँ, तो आप मन कुछ सजेशन देना चाहो? पहले तो, सबसे पहले तो एकर कोर्स करे ल पड़ही भैया। जी। कोर्स करे के बाद भी कई झन ये काम नहीं कर सके। जी। एक्चुअल में ये जो काम है, प्रोफेशन है, ये ह पहली नहीं रहिस हे। जी। एला डेवलप किए गए हे। जी। है ना, मतलब एकर कहीं ट्यूशन भी नहीं होय। जी। कि भैया, मैं तो खुद करत करत सीखे हूँ भैया। जी, जी। भाई, कंप्यूटर चलाना ग्राफिक डिजाइनर नहीं होय, कि फोटोशॉप चलाना ग्राफिक डिजाइनर नहीं होय। नहीं। एक्चुअल में का है, कहीं भी आप अगर सीखना चाहत हो, जी। तो सबसे पहले तो आप ला कंप्यूटर के नॉलेज होना पड़ही। बिल्कुल। आप ओकर ट्यूशन कर सकते हो, कोर्स कर सकते हो, फोटोशॉप के कोर्स कर सकते हो। जी। ये सब करे के बाद जहाँ इस प्रकार के काम होथे, वहाँ कम से कम 2-3 साल आप ला वहाँ रहना, समय दे ल पड़ही। फिर ओकर बाद सेंसिटिव व्यक्ति ही इस काम, हाँ, समर्पण के साथ साथ सेंसिटिविटी, मतलब फिल्म में का होथे ना, जैसे कोई सीन को दर्शाना है फिल्म में, जी। तो 1, 2, 3, 4, 5, 6 कट में आप समझा सकते हो। बिल्कुल। यहाँ पे सिर्फ एक शॉट रहता है। जी। फिल्म का पोस्टर मतलब एक शॉट। एक शॉट है। ये दूसरे कट नहीं रहता, बिल्कुल। एक ही में कट रहता है। हाँ, एक ही शॉट रहता है। जी, जी। तो एक शॉट में पूरा 3 घंटे का पिक्चर को दिखाना पड़ता है। तो उसके लिए एक्सपीरियंस लगेगा, तो एक्सपीरियंस के लिए करते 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 आएगा वो। मतलब आप अगर इस लाइन पे हो और आप सोच रहे हो कि मैं ऐसा काम करना चाहूँगा करके, जी। तो सबसे पहले तो आपको कलर का नॉलेज होना चाहिए। जी। कलर अगर आपको सेंस है, जी। उसके बाद आप कंप्यूटर सीखो, कंप्यूटर सीखने के बाद आप किसी ऐसे जगह पे जहाँ, जैसे हमारे यहाँ है और बहुत सारे रायपुर में भी बहुत सारे हैं, जहाँ पे इस टाइप के काम होते हैं। प्रोफेशनल। वैसे सरकार के में भी है जो कोर्स वगैरह है, जी। प्राइवेट में भी है कोर्स, लेकिन वो कोर्स ना आपको डिज़ाइनर नहीं बनाएगा। जी। वो कोर्स आपको सिर्फ बेसिक जानकारी। मतलब आपको सॉफ्टवेयर चलाना सिखाएगा। जी, जी। वो जो भी चीज़ नया करना है, जो भी चीज़ अपने दिमाग से ही करना पड़ेगा। अपने आप में लाना। हाँ। जी। ठीक है सर, आप मन बहुत अच्छा अच्छा जानकारी दे हो और बड़ सुघर गोठ बात होइस हे आप मन से। अब फिल्म से संबंधित, आपके काम से संबंधित सारा कुछ आप मन बताए हो, ओकर बर आप मन ला तहे दिल से धन्यवाद। दर्शक मन से का कहना चाहत हो? 17 जून के, अब फिल्म हमर तो आत हे 17 जून के, है ना, लव लेटर, ओकर साथ साथ एक प्रतियोगिता भी चलत हे, तो थोड़ा सा आप मन बताना चाहोगे? बस मैं ये बोलना चाहत हूँ भैया आप मन ला कि फिल्म देखे बर आओ, लव लेटर, और हमर छत्तीसगढ़ के फिल्म ला सुपरहिट करो, क्योंकि यही पिक्चर से हजारों आदमी मन के रोजी रोटी रहिथे, बहुत मेहनत करथे भाई मन ह। जितना बजट में हम बॉलीवुड या जो भी फिल्म सिटी है, जितना बजट में वो मन गाना शूट करथे ना, उतना बजट में यहाँ फिल्म बनथे भैया। तो बहुत मेहनत से इतना बनथे। एकर सेती जो भी फिल्म आथे, ओला एक बार जरूर देखो, ताकि कम से कम ओकर मन के पैसा निकले, तान ओमन अउ अच्छा पिक्चर बना के तुमन ला दिखाए। जी, ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद सर। नमस्कार।